ॐ तत्सवितुर्वरं रूपं ज्योतिः परस्य धीमहि यन्नः सत्येन दीपयेत् सत्येन दीपयेत्। ॐ तत्सवितुर्वरं रूपं ज्योतिः परस्य धीमहि यन्नः सत्येन दीपयेत् सत्येन दीपयेत्। स्नेहर पिला माने सम्मान्य अपभाई माने अभिभावक पद्म जहाँ कहला आमर 1926 नवेम्बर 24 पर्यंत जाइथिला ठीक से पर्यंत जाइथिला आमे सेउठ पुणी आगु जीवा किंतु मु टिके आउ टिके ता पछुक आसीबी कारण 1926 मसिया नवेम्बर 24 तारीख पूर्वरु आश्रम रे अति बेसी रे 24 जन आश्रम माने साधक माने सब थांती सेमानक भितरे किछि गोटे चापर सम्मुखीन होथांती। श्री अरविंद धीरे धीरे आत्ममग्न हवा आरंभ करथांती। एमाने श्री अरविंद को देखि पार नांती देखि पार नथिले से सब बेले आत्ममग्न होइकरी रहउथिले एवं समस्ते आश्रम भितरे गोटे शक्तिर चाप अनुभव करथिले कोन गोटे होउछि किंतु जानि पार नथिले कोन होउछि। से जो 24 जन थांती से 24 जन मानकु से जो 24 जन थांती से 24 जन को भितरे मां कोन करले ना ता पूर्वरु जो घटना घटिबा जाउछि से जो घटना घटिबा जाउछि से कथा मां जानिथिले श्री अरविंद भी जानिथिले तेनु से जो 24 जन को प्रस्तुत करा जाउछि मां कोन कले ना तांकर इष्ट देव आउ विभिन्न देवादेवी सहित तांकर सब संयोग करेले एवं धीरे सब देखा गला से जो साधक माने सब थांती एवं समस्त भितरे गोटे अपूर्व जमती शांति निरवता घटना लक्षण सब देखा गला। समस्ते अनुभव कले जे किछि गोटे कोन घटिबा को जाउछि आश्रम रे काहे कि एमती होउछि आश्रम भीतर को पसिला को गोटे चापर सम्मुखीन होतांती। ए भली अनुभव भितरे नवेम्बर 24 तारीख संध्या रे सबु आश्रम माने जो माने साधक माने थिले जो 24 जन जाक से तांकर बाहर सब के बाजार रे अछंती के समुद्र कूल रे अछंती। हठात मां कोन कले ना जन को मेसेंजर करी पठेले जे समस्त की डाकी आज संध्या सुधा एठी पहुंच तापरे सुटु समस्त डका डकी हे 24 जन जाक चली आसिले आश्रम भीतर को आसिले तांकु डका गला श्री अरविंद को रूम जो माने देखिथिबो प्रायतः देखि नथिबो आ जो माने देखिथिबो श्री अरविंद जो रूम रे रहउथिले ता कॉर्डर गोटे छोटिया कॉरिडोर टाइप रे अछि श्री अरविंद से बाट देखि वॉकिंग करंती से कॉरिडोर पाखरे से बारांडा रे से माने समस्त बसिले आ समस्त बसी थांती बहुत निश्चल लागु थाए स्तब्ध निस्तब्ध लागु थाए पूरा शांत नीरव एकदम एते एमिति परिवेश से आगुरु के आश्रम रे देखि नथिले ए भलिया तांको लागिला। सेही समय से देखिले श्रीअरविंद कोन करंती ना तांको रूम रु बाहर करी सेही बारांडा पाखरे गोटे छोटिया रूम टे अछि तादरे गोटे तांकर आसन अछि जो थरे से बसंती सेही जो बसंती जोठी ता पछपटे गोटे कला पर्दा टे टंगा हिची
एमाने सब देखुचंती बसचंती चुपचाप किए कथबार्ता करि पार नथांती समस्ते चुप होई बसथांती देखिले गोटे कला सिल्क कपड़ा टंगा ହେଇଛି ଏବଂ ତା ଦେହରେ କଣ ହେଇଛି ନା ତିନୋଟି ଡ୍ରାଗନ ର ଚିତ୍ର ଅଙ୍କା ହେଇଛି ଡ୍ରାଗନ ଜାଣିପାରୁଥିବ ଡ୍ରାଗନ ତିନୋଟି ଡ୍ରାଗନ ର ଚିତ୍ର ଅଙ୍କା ହେଇଛି ସେଗୁଡା ପୁଣି ଏମିତି ହେଇଛି ଗୋଟିଏ ତା ମୁହଁ ପାଖରେ ଆଉ ଗୋଟିଏ ତା ମୁହଁ ପାଖରେ ଆଉ ଗୋଟିଏ ଏମିତି ଭାବରେ ଏବଂ ଚୀନ ଦେଶରେ यार गोटे अर्थ भी अच्छी कौन ना गोटे हूँ स्वर्ग गोटे हूँ मर्त्य आ गोटे हूँ अंतरिक्ष एवं तांकर भविष्यवाणी जने करिसंती चीन रो से कहिसंती जे जेतबे एई अवस्था प्राप्त हो पृथ्वी पृष्ठ रे सेतबे कोन हो ना भगवान आउ पृथ्वी पृष्ठ रे अवतरण करिवे बुझियो ना जेतबे एमती अवस्था गोटे आसीबो सेतबे भगवान पृथ्वी पृष्ठ रे अवतरण करिवे एई कथाटा चीन देश रे अछि एवं सेमाने सेई बुझी पारले समस्ते चाप तापरे धीरे धीरे श्रीराम आसिले माँ भी आसिले समस्त नीरव माँ श्रीराम दी जन भी नीरव आसिले आसिक जो श्रीराम बसंती से दी जन बसिले श्रीराम बसिले डाण पाखे बसिले ध्यान आरंभ हो गला ध्यान आरंभ हो गला ध्यान कले ध्यान समाप्ति जने कहला जे ध्यान समाप्ति है बोली संकेत देला जेमती सरीला आ श्री अरविंद माँ समस्त की आशीर्वाद कले समस्ते उठिक आसिले प्रणाम कले आशीर्वाद कले कर सारा पर पुणी जाकि चुपचाप से बसिले किंतु धीरे कि श्री अरविंद आ माँ उठिक चली गले जिते चली सारे चली जा सारे समस्त गोटे अनुभूति है कौन गोटे घटला कहीं एमती तो आगु केबे नथिला श्रीरमद माँ एकाठी बसिक आमको डकई आशीर्वाद दबा कौन करवा एगुड़ा तो केबे नथिला एमती कहीं घटला निश्चय कौन गोटे घटला किंतु जानी पार नथांती कौन है अनुभव कर गोटे नूतन शक्तिर चाप अनुभव कर किंतु कहि पार नथांती सेमानक भितर दत्ता बोलिकी जने थिले से कहले the Lord has descended into the physical today भगवान शरीर क्षेत्र को ओल्हे आछंती ए कथाटी आउ से कहिथिले एवं एई दिनटी होउची श्री अरविंद आ श्रीमांकर सिद्धि लाभर दिवस आमे सिद्धि दिवस बोली आकु कहू तार कारण होउची कोन मां आ श्री अरविंद दी जन जाक एई दिन सिद्धि लाभ करछंती ए सिद्धि कोन श्री अरविंद कहउचंती एटा होउची अधिमानस सिद्धि एटा होउची अधिमानस सिद्धि मां कहउचंती मांकर उक्ति होउची एई दिन भगवान श्रीकृष्णक आनंदमय चेतना श्री अरविंद शरीर भितर को अवतरण कला एई दिनटी से अधिमानस कोन आउरी जदि आमे विस्तारित भाव में जानवा को चाहिए ताहले केते कथा अछि सेडा कहिले आउनी तेणु जमती माइंड अच्छी तापरे हायर माइंड अच्छी इल्यूमिन माइंड अच्छी इंट्यूटिव माइंड अच्छी ओवर माइंड होची अधिमानस सिद्धि सेटा होची श्रीकृष्ण को चेतनार स्तर श्रीकृष्ण निजे श्रीरंजन को शरीर को आसी परमानेंटली रही गले से दिन आउ जाई नांती असल कथा होची श्रीकृष्ण पूर्व आसले पृथ्वी पृष्ठ जन्म ग्रहण करते तुम सब श्रीकृष्ण सीरियल देखुथिबो श्रीकृष्ण पृथ्वी के आछंती लीला खेला करछंती कंस को मारिछंती आहुरी मारिछंती एवं पृथ्वी पृष्ठ रे धर्म राज्य प्रतिष्ठा करछंती कुरुक्षेत्र माध्यम रे केते कथा हेछि किंतु सभा शेष रे पृथ्वी चेतना तांकु धारण करबा को असमर्थ थिबारु से पुणी निजको ओहरे नै छंती पुणी फेरी जाई छंती एवं सेही दिन आशिक श्रीरंजन को देह रे गोटे फिजिकल बॉडी रे आउ से अवतरण कले एवं परमानेंटली सब दिन पे रही गले से दिनटी को दर्शन दिवस भाव में ग्रहण करा
तापर से कौन है ना तापर श्रीअरविंद अंतराल को चलीगले। अंतराल को चलीगले माने श्रीअरविंद आ बाहर को आसिले साक्षात करने को किए जापरेनि, सी भी बाहर को आसबेनि। ये गोटे अवस्था को श्रीअरविंद चलीगले। कहीं गले तार कारण हूँ जे जो अधिमानस सिद्धि पर से कहले जे श्रीकृष्ण आसी राम आसी भगवान स्वयं पृथ्वी पृष्ठ को आसते किंतु पृथ्वीर किसी परिवर्तन हो पारनी, पृथ्वी समस्या समाधान हो पारनी, केमिति हब। एवं से देखिले जे अतिमानस सिद्धि अतिमानस जदि पृथ्वी पृष्ठ को अवतरण करे तेबे यार समाधान हो पार। एवं से अतिमानस सिद्धि पाई से गभीर साधना रे मग्न रहिबा पाई गोटे प्रकोष्ठ भितर आबद्ध होइकिरी रहिले। सेठी रहिकिरी से साधना कले अतिमानस सिद्धि सकाशे। एवं कौन है से समय रे ना मां को आश्रम दायित्व देले एवं से पर्यंत एवं श्रीमा से दिन ठू हेले एवं श्रीमा आश्रम समस्त अतिमानस सिद्धि श्री अरविंद हाँपी चलीगले अंतराल को से सूक्ष्म रे बहुत परिश्रम कर समय प्रश्न हो श्री अरविंद एठी स्वाधीनता संग्राम रे जोग देइथिले सेठी जाइकरी साधना करुचंती कौन हला माँ कहते से विषय भी कहते जे भारत स्वाधीनता जो स्वाधीनता संग्रामी माने जो रक्तपातर सम्मुखीन होउछंती श्री अरविंद समग्र विश्वर समग्र पृथ्वीर मानव जाति जो पराधीनता भितर पड़ जाइए ताकू मुक्त करने ताठार 100 गुण अधिक रक्तपातर सम्मुखीन होउछंती। तेणु से बहुत आउ कष्टसाध्य सिद्धि गभीर साधना मग्न रहिले। सूक्ष्म से काम कले। श्रीमा आश्रम दायित्व नेले एवं बाहर से सूक्ष्म को केमिति प्रकाश करा जिवो सेथिपई तांको भितर गोटे प्रयास रहिला। मां को प्रथम प्रथम जिते आश्रम दायित्व नेले आउ बहुत असुविधार सम्मुखीन होबाक पड़ुथिला कहीं ना किए नथिले आ 24 जन थांती हेले तांको खाइबा पीवा जहाँ जहाँ दरकार सबू तो करने को पड़ो ना। तेणु शेष होती श्रीअरविंद सूक्ष्म कार्यरत था माँ ताकू स्थूल रूप दबारे लगी था। धीरे धीरे ये कथा समग्र भारतवर्ष समग्र पृथ्वी व्यापीवाक लगला श्रीअरविंद कथा एवं अधिक रु अधिक संख्यार साधक माने आश्रम आसिले रही आश्रम लोक संख्या बढ़िबार लगिला। जिते बढ़िला से कौन हम ना जी जगार रुले आश्रम टी जी जगार से जगह हेनी कौन करेंगे से सब असुविधार सम्मुखीन हेले एत लोक को रखिए कौ जगह। तेणु कौन है सी घर उत्तराधिकारी सूत्र रे किछि अर्थ लाभ करते प्रचुर अर्थ लाभ करते से समय से अर्थ विनिमय रे पाखापाखि केते गुडे घर से किणिले एवं किणिक धीरे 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 आश्रम को बढ़ेबार लगिले। आश्रम केमती बढ़िबो। अच्छा जिते आश्रम बढ़िला विभिन्न प्रकार लोक विभिन्न आडू आसिक विभिन्न मेंटालिटी लोक रहिले से निश्चित भाव में गोटे असंगति बा अन्य कथा सब बढ़ी। तेणु श्री अरविंद गोटे नियम करदे आश्रम पे श्री अरविंद गोटे नियम करदे जो मैंने आश्रम रे जो लोक मैंने आसती पछे जी आश्रम रे प्रथम काम पाखे समर्पित हो माँ को छड़ा अन्य काहारी कथा किसी शुणवेनी केवल माँ को पाखे समर्पित हो माँ को समर्पण करेंगे माँ जहाँ कहे से कथा ही से पालन करेंगे एवं से जहाँ भरण पोषण दायित्व खाइबा पिंधिबा रहिबा सबु दायित्व माँ ने
କେମିତି ନେବେ? ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ନାଁରେ ସେତେବେଳେ ବିଭିନ୍ନ ଆଡୁ କିଛି ଅର୍ଥର ଆଉ ଯୋଗାଡ଼ ହେଇପାରୁଥିଲା। ସେ ଅର୍ଥରେ ଆଶ୍ରମ ପରିଚାଳନା ହେଲା। ତାପରେ ଯେତେବେଳେ ବଢିଲା, ଆଶ୍ରମରେ ଲୋକ ସଂଖ୍ୟା ବଢିଲେ, ତାଙ୍କ ଖାଇବା ରହିବା ଏଗୁଡା ସବୁ ଦରକାର ନାହିଁ, ଏଗୁଡା ସବୁ ଦରକାର। ତେଣୁ କେମିତି କଣ ହବ? ମା କହିଲେ କେବଳ ଆଶ୍ରମରେ ରହି ଧ୍ୟାନ କଲେ ଚଳିବନି। ଧ୍ୟାନ କରିବା, ପଢାପଢି କରିବା, ଆଉ ଅନ୍ୟମାନଙ୍କର ଆଉ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ବକ୍ତବ୍ୟ ସବୁ ଶୁଣିବା, ଏସବୁରେ କାମ ଚଳିବନି। କେବଳ ଧ୍ୟାନ ନୁହେଁ, କେବଳ ଜ୍ଞାନ ନୁହେଁ, କର୍ମ ମଧ୍ୟ ଆମର ଗୋଟେ ସାଧନ। ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇବା ପାଇଁ କର୍ମ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ସାଧନ। କାର୍ଯ୍ୟ କିଛି କରିବାକୁ ପଡିବ। କାର୍ଯ୍ୟ ମାଧ୍ୟମରେ, କର୍ମ ମାଧ୍ୟମରେ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରତିଷ୍ଠା କରାଯାଇପାରେ, ଏ କଥା ମା ସେତେବେଳେ କହିଲେ। ଏବଂ କଣ ସେ କାମ ହବ? ଧୀରେ ଧୀରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ବିଭାଗ ସବୁ ଖୋଲିଲା। ପ୍ରଥମ ହଉଛି କଣ ନା, ଖାଇବେ ପିଇବେ ଏତେ ଲୋକ, 3 ଟାଇମ୍ ଖାଇବେ। ସକାଳେ ଥରେ ଖାଇବେ, ଖରାବେଳେ ଥରେ ଖାଇବେ, ରାତିରେ ଥରେ ଖାଇବେ। ତେଣୁ ଅଧିକାଂଶ ବହୁତ ଗୁଡେ ଲୋକ ଖାଦ୍ୟପେୟ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ରହିଲେ ଏବଂ ଡାଇନିଂଟା ସୃଷ୍ଟି ହେଲା। 3 ଟାଇମ୍ ଖାଇବା ପିଇବାକୁ ତାଙ୍କୁ ଦିଆଯିବ। ଆଚ୍ଛା, ଯେତେବେଳେ ଖାଇବା ପିଇବା କଥା ସରିଲା, ସେତେବେଳେ ରହିବା କଥା ରହିଲା। ମାଙ୍କର ଗୋଟେ ବହୁ ଦିନରୁ ତାଙ୍କ ଭିତରେ ଥିଲା ଯେ ଲୋକମାନେ ଯୋଉମାନେ ଅଛନ୍ତି, ଏ ପୃଥିବୀରେ ଯେତେ ଲୋକ ଅଛନ୍ତି, 3ଟି କଥା। ଗୋଟେ କଥା ହଉଛି ଖାଉଛନ୍ତି, ପିନ୍ଧୁଛନ୍ତି, ଗୋଟେ ଘରେ ରହୁଛନ୍ତି। ଏ ଯୋଉ ଖାଇବା, ପିନ୍ଧିବା, ରହିବା, ଏ 3ଟି ପାଇଁ ତାଙ୍କ ସମଗ୍ର ଜୀବନ ସେ ଦେଇ ଦଉଛନ୍ତି। ସମଗ୍ର ଜୀବନରେ ଯେତେ କର୍ମ, ଯେତେ ପ୍ରଚେଷ୍ଟା, ସବୁ ତାରି ପାଇଁ ବିନିଯୋଗ କରୁଛନ୍ତି। ଯଦି ଆମେ ବିନା ପରିଶ୍ରମରେ ଜଣେ ରହିପାରିବ, ତାହେଲେ ତାର ଯେତେ ପ୍ରଚେଷ୍ଟା ରହିଛି, ଶାରୀରିକ ପ୍ରଚେଷ୍ଟା ରହିଛି, କର୍ମ ପ୍ରଚେଷ୍ଟା ରହିଛି, ତାକୁ ଯଦି ଟୁୱାର୍ଡସ୍ ଦି ଡିଭାଇନ, ଭଗବାନଙ୍କ ଆଡକୁ ଯଦି ବୁଲେଇ ଦିଆଯାଏ ଏବଂ ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରାପ୍ତିରେ ଯଦି ସେ ପ୍ରଚେଷ୍ଟା ଗୁଡାକ ଲାଗେ, ତାହେଲେ କଣ ହବ? ଏଇ କଥାଟା ମା ବହୁ ଦିନରୁ ତାଙ୍କ ଭିତରେ ଥିଲା ଏବଂ ସେଇଠି ସେ ତାକୁ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ କରିଛନ୍ତି। ତେଣୁ କଣ କରିଛନ୍ତି ନା, ଖାଇବା ପାଇଁ ଏତିକ ରହିଲା, ଘର ଦ୍ୱାର କରିବା ପାଇଁ ଘର ରହିଲା, ଘରର ମରାମତି ହବ, ନୂଆ ଘର ତିଆରି ହବ, ସେଥିପାଇଁ ଗୋଟେ ପୂର୍ତ୍ତ ବିଭାଗ ଖୋଲିଲା। ଆଚ୍ଛା, ଗାଡି ମଟର ସବୁ ଚାଲିବ, ଗାଡି ମଟର ଚାଲିବା ପରେ ଖରାପ ହବ, ସେଥିପାଇଁ କାରଖାନା ରହିଲା। ଆଚ୍ଛା, ଯୋଉ ସାଧକ ମାନେ ରହିବେ ସେମାନେ ସବୁ କାମ ଦାମ କରିବେ। ଆଚ୍ଛା, ତାପରେ ତାଙ୍କର ଯୋଉ ପିନ୍ଧିବା ଡ୍ରେସ ସବୁ ରହିଲା, ତାକୁ ସବୁ ସଫାସଫି କରିବା ପାଇଁ ଗୋଟେ ଲଣ୍ଡ୍ରି ବିଭାଗ ଖୋଲିଲା। ଏମିତି ଧୀରେ ଧୀରେ ତାପରେ ହଉଛି କଣ ନା, ଖାଇବା ପାଇଁ ଚାଉଳ ଦରକାର, ଗହମ ଦରକାର, ରୁଟି ପାଇଁ ଆଉ ପରିବା ଦରକାର। ସେଥିପାଇଁ ବାହାରେ ସବୁ ଗ୍ଲୋରିଆ, ଲେକ୍, ଏମିତି ସବୁ ବଡ ବଡ ଜାଗା ନିଆଗଲା, ଯୋଉ ଜାଗାରେ ଚାଉଳ, ଗହମ ଆଉ ପନିପରିବା ଏଗୁଡା ସବୁ ଚାଷ ହୁଏ। ଆଶ୍ରମ ସେଲ୍ଫ ସଫିସିଏଣ୍ଟ ହେଲା, ଆତ୍ମନିର୍ଭର ହେଇକି ଚଳିଲା, ଆଉ କାହା ଉପରେ ନିର୍ଭର କଲାନି। ସବୁ ଜିନିଷ ନିଜେ ନିଜେ ତିଆରି କଲେ, ନିଜେ ନିଜେ କଲେ। କାହିଁକି ନା, ସାଧକ ମାନେ ତା ଦେହରେ କାମ କରିବେ ଏବଂ ସେଇ କାମର ଉପାର୍ଜନ ଯାହା ହବ ସିଏ ତାଙ୍କୁ ବ୍ୟବହାର କରିବେ ଏବଂ ଯିଏ ଯୋଉ ବିଭାଗର ଦାୟିତ୍ୱରେ ରହିଥିବ, ସେ ବିଭାଗର ଦାୟିତ୍ୱକୁ ସେ ନିଖୁଣ ଭାବରେ କରୁଥିବ, ଯେମିତି ଭଗବାନଙ୍କ ସ୍ପର୍ଶ ତା ଦେହରେ ଥିବ। ଏଇଭଳି ଭାବରେ ଆଶ୍ରମଟି ଗଢି ଉଠିଲା ଏବଂ ଯେତେ ଲୋକ ସବୁ କାମ କଲେ, ମା ବହୁତ ସ୍ନେହରେ, ବହୁତ ଶ୍ରଦ୍ଧାରେ ସେମାନଙ୍କୁ ସବୁ ଚଳଉଥାନ୍ତି। କାହିଁକିନା ସେ ସବୁ ଜାଗାରେ ଯଦି ଆଉ ବିରକ୍ତ ହବ, ଆଉ ଶ୍ରଦ୍ଧା ନ ରହିବ, ତାହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ପୃଥିବୀର ଅବସ୍ଥା ଯାହା, ସେଠି କାମ କରିହବନି। ମାଙ୍କର ବହୁତ ଶ୍ରଦ୍ଧା ଥିଲା, ଯେତେ ସାଧକ ମାନେ ଥିଲେ ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରତି ଶ୍ରଦ୍ଧା ଥିଲା। ହଠାତ୍ ଦିନେ ଦିଲ୍ଲୀପ କୁମାର ରାୟ ବୋଲିକିରି ଜଣେ, ତାଙ୍କ କଥା ଟିକେ ମୁଁ କହିଦଉଛି। ଦିଲ୍ଲୀପ କୁମାର ରାୟ ବୋଲିକି ଜଣେ ଥିଲେ। ସେ ଅନୁଭବ କଲେ ଯେ ମା ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଉନାହାନ୍ତି। ସେ ଯାଇ ପହଞ୍ଚୁ ପହଞ୍ଚୁ ମା ଯେମିତି ତାଙ୍କୁ ଟିକେ ରେକଗ୍ନାଇଜ କରିବେ, ଏଇ କଥା ସେ ଚାହୁଁଥିଲେ। ସେ କଥାଟି ହେଲାନି। ଯେତେବେଳେ ଥରେ ଦିଥର ନ ହେଲା, ତାପରେ ସେଠୁ ସେ ରାଗିଗଲେ। ରାଗି ଯାଇକିରି ସେଠୁ କହିଲେ ମୁଁ ଆଉ ଆଶ୍ରମରେ ରହିବିନି। ମୁଁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ମୁହଁକୁ ଅନେଇକିରି ଆସିଥିଲି,
ଆଉ ଇଏ ମତେ ଭଲ ପାଉନାହାନ୍ତି, କିଛି କରୁନାହାନ୍ତି, ଆଙ୍କ ପାଖରେ କାହିଁ ରହିବି? ମୁଁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ସେ ମତେ ଭଲ ପାଉନାହାନ୍ତି? ଏହା କହିକିରି ସେ ଛାଡିକିରି ଯିବାକୁ ସ୍ଥିର କଲେ ଏବଂ ମାଙ୍କୁ ବି ଜଣେଇଦେଲେ ମୁଁ ଆଶ୍ରମ ଛାଡିକିରି ଚାଲି ଯାଉଛି, କାରଣ ତମେ ମତେ ଦେଖିପାରୁନା, ମତେ ସହିପାରୁନା, ମୁଁ ସେଠି ରହିବିନି। ମା ସେଠୁ କଣ କଲେ ନା ନଳିନୀକାନ୍ତ ଗୁପ୍ତ ବୋଲିକିରି ଜଣେ ଥିଲେ, ତାଙ୍କୁ ସେଠୁ କହିଲେ ତମେ ଟିକେ ଯାଇକିରି ଡାକ ଦିଲ୍ଲୀପକୁ। ସେଠୁ ସେ ଯାଇକି ଡାକିଲେ, କହିଲେ ମା ତମକୁ ଡାକୁଛନ୍ତି। ନା ମୁଁ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବିନି, ମୁଁ ତ ତାଙ୍କୁ ମୁଁ ଯିବିନି। ତାପରେ ସେଠୁ ସେ କହିଲେ ଦେଖ ମା ଡାକିଛନ୍ତି, ଗୋଟେ ଅଭଦ୍ରାମୀ ହବ, ମୁଁ ଟିକେ ଚାଲ। ମାଙ୍କ ପାଖକୁ ଗଲେ, ତାଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଛିଡା ହେଇଛନ୍ତି, ମା ଟିକେ ହସିଦେଲେ। ଯେମିତି ହସିଦେଲେ ଆଙ୍କ ଭିତରେ କଣ ଗୋଟେ, ମା ମତେ ଦେଖିଲେ ରାଗିଥାନ୍ତେ, ହସିଲେ କଣ ପାଇଁ? ତାପରେ ସେଠୁ ମା କଣ କଲେ, ତାଙ୍କ ପାଖରେ ବସେଇଲେ, ତାଙ୍କ କାନ୍ଧ ଉପରେ ହାତ ରଖିଲେ, କହିଲେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କୁ ବହୁତ ଭଲ ପାଅ? ସେ କହିଲେ ହଁ। ନା ଯିଏ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କୁ ଭଲ ପାଏ ମୁଁ ତାକୁ କେମିତି ଭଲ ନ? ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କାମ କରିବାକୁ ତମେ ଏଠି ଅଛ, ମୁଁ ବି ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କ କାମ କରିବାକୁ ଅଛି। ଯିଏ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ, ତମକୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କେତେ ସ୍ନେହ କରନ୍ତି ତମେ ଜାଣିଛ ନା? ହଁ ନା, ଯାହାଙ୍କୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ସ୍ନେହ କରନ୍ତି ମୁଁ କେମିତି ତାକୁ ଘୃଣା କରିବି? ତମେ କେମିତି ଏକଥା ଭାବି ପାରିଲ? ଆମେ ପା ସମସ୍ତେ ଏଠି ଅଛନ୍ତି ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କ ଖୁସି ସକାଶେ, ସବୁ କାମ ଏଠି ଆରେଞ୍ଜମେଣ୍ଟ କରିବା ସକାଶେ। ଆଉ ତମକୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଭଲ ପାଆନ୍ତି, ମୁଁ କେମିତି ତମକୁ ଏତିକି ଯେମିତି କହିଛନ୍ତି, ଆଉ ଦିଲ୍ଲୀପ ରାୟଙ୍କ ଆଖି ଛଳଛଳ ହେଇଗଲା। ଆଉ ତାଙ୍କ ଆଖିରୁ ମା ଆଉ କଣ କହିବାକୁ ଯାଉଥିଲେ, ଆଉ କିଛି ସେଠି ରହିଗଲେ। ଏମିତିକିରି ଧୀରେ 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 ଆଶ୍ରମ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେଲା। 1933 ମସିହା ଠାରୁ ମାଙ୍କର ଯୋଉ ନ୍ୟୁ ଇୟର ମେସେଜ, ନବବର୍ଷର ବାଣୀ ମା ସବୁ ବର୍ଷ ଦେଇ ଦେଇ ଚାଲିଲେ। ଆଶ୍ରମ ସେମିତି ଚାଲିଲା। ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ତାଙ୍କର ସାଧନା ମଗ୍ନ ହେଇକିରି ଥାନ୍ତି। ଏ ଧୀରେ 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 ବଢି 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 ବଢିକିରି ଚାଲୁଥାଏ। ହଠାତ୍ ଦିନେ 19 ଗୋଟେ ସ୍କୁଲ ଛୋଟିଆକିରି ଓପନ ହେଲା। ଛୋଟିଆକିରି ସ୍କୁଲ ଓପନ ହେଲା କଣ ନା, 20 ଜଣ ଖଣ୍ଡେ ପିଲା, 10-20 ଜଣ ସେ ସାଧକ ମାନଙ୍କର ପିଲା ସବୁ ସେ ଆଶ୍ରମରେ ଡିଆଁ ଡେଇଁ କରିଥାନ୍ତି, ବୁଲାବୁଲି କରିଥାନ୍ତି। ସବୁବେଳେ ଏପଟ ସେପଟ ହଉଥାନ୍ତି। ସେମାନେ ତାଙ୍କ ପଢାପଢିର ଦାୟିତ୍ୱ କିଏ ନେଇ ପାରୁନଥାନ୍ତି। ମା ସେଇମାନଙ୍କୁ ବସେଇକିରି ଗୋଟେ ଛୋଟିଆ ସ୍କୁଲ, ଅର୍ଥାତ୍ ତାଙ୍କୁ ପାଠ ପଢେଇବା ଆରମ୍ଭ କଲେ। କିଛି ସେମାନଙ୍କର କ୍ଲାସ ସବୁ ନେଲେ। ସେଇଠୁ ଜାଣିକିରି ସ୍କୁଲ ଓପନ ହେଲା। କିନ୍ତୁ ସ୍କୁଲ ସେଠି ଧାରାବାହିକ ଭାବରେ ଅଫିସିଆଲି ଓପନ ହେଇନି, କିନ୍ତୁ ସେମିତି ମାଙ୍କ ପାଖରେ ବସି ସେମାନେ ସବୁ ଶିକ୍ଷା ଲାଭ କରୁଥିଲେ। ଏମିତି ହଉ ହଉ ଏମିତି ସବୁ ଚାଲିଛି। ହଠାତ୍ ଦିନେ କଣ ହେଇଛି ନା, ମୁଁ ତା ପୂର୍ବର କଥା ଗୋଟେ ଛାଡିଗଲି, ଯେ ଠିକ 38 ମସିହା ନଭେମ୍ବର 24 ତାରିଖରେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କ ଗୋଡ ଭାଙ୍ଗିଗଲା ଗୋଟେ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟରେ। ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ମାନେ ବାହାରେ ନୁହେଁ, ସେ ତାଙ୍କ ରୁମରେ ପଦଚାରଣ କରୁ, ତାଙ୍କର ଏକ୍ସରସାଇଜ ପାଇଁ ସେ ରୁମ ଆଉ ସେ ବାରଣ୍ଡା ଦେଇକିରି ଏମିତି ବୁଲି ବୁଲିକିରି ଚାଲନ୍ତି, ୱାକିଂ କରନ୍ତି। ସେ ୱାକିଂ କରିବା ବେଳେ ଗୋଟେ ବାଘ ଛାଲ ସେ ଘରେ ପଡିଥାଏ। ସେ ବାଘ ଛାଲ ଦେହରେ ଗୋଡ ଲାଗିଗଲା, ସେ ପଡିଗଲେ ତାଙ୍କ ଗୋଡ ଭାଙ୍ଗିଗଲା। ଗୋଡ ଭାଙ୍ଗିଗଲା, ସେ ଯୋଉ ଜଙ୍ଘ ପାଖରୁ ସେଠୁ ଭାଙ୍ଗିଗଲା। ସେ ଦର୍ଶନ ସେଠୁ ବନ୍ଦ ହେଇଗଲା, ସେଠି 24 ଦର୍ଶନ। ଆଚ୍ଛା, ଆଉ ଗୋଟେ କଥା ଛାଡି ଯାଇଛି, ଯେ ଯୋଉ ଦିନ ଠାରୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଅନ୍ତରାଳକୁ ଗଲେ, ସେଇଦିନ ଠାରୁ ସାଧକ ମାନେ କହିଲେ ଯେ ଆମେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ତ ପଳେଇଗଲେ ଅନ୍ତରାଳକୁ, ଆମେ ସବୁଦିନ ଦେଖୁଥିଲୁ, ଆମ ସମସ୍ୟା ସବୁ କହୁଥିଲୁ, ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ କଣ କରାଯିବ? ମା କହିଲେ ଗୋଟେ କାମ କର, ତମର ସମସ୍ୟା, ତମର ଯାହା ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କୁ ଚିଠି ମାଧ୍ୟମରେ ଦିଅ, ସେ ଚିଠି ମାଧ୍ୟମରେ ଉତ୍ତର ଦେବେ।
लेटर्स ऑन योग विषय श्री अरविंद सब जो कहते सब साधक मान को ही कहते आम देखू केमती माँ कहले नवेम्बर 24 तो दर्शन आरंभ हो गला फेब्रुआरी 21 माँ को जन्मदिन श्री अरविंद जन्मदिन अगस्ट 15 ये 3 दिन से बाहर को आसती बालकनी की एवं से सब दर्शन करती से जो नवेम्बर 24 जो एक्सीडेंट हो गला श्री अरविंद गोड़ जमी भांगी जाइए सका नवेम्बर 24 दर्शन टा बंद हो गला मुझे तरतर हो नवेम्बर 24 दर्शन बंद हो गला सेठू जमी नवेम्बर 24 दर्शन बंद हो समस्ते रही देखने श्री अरविंद को एमती गला आ समस्त पूरा भितर आकांक्षा रहा जे आम फेब्रुआरी 21 निश्चय देखा फेब्रुआरी 21 आसला हठात डॉक्टर मना कले श्री अरविंद बाहर को जापर तेणु फेब्रुआरी 21 दर्शन बंद रहा जिते बंद रहा साधक मैंने संभाई पारे माँ को पाक गले कहले माँ कौन करवा कह आउ तो रही हेनी अगस्ट 15 पर्यंत नवेम्बर 24 गला फेब्रुआरी 21 भी गला आउ अगस्ट 15 पर्यंत श्री अरविंद को न देखिकी केमती कौन कर माँ से कहले श्री अरविंद को पचारे श्री अरविंद कहले इन बिटवीन ता भितर एप्रिल 24 तारीख जोटा माँ सेटा को गोटे दर्शन दिवस हिसाब से नि जाऊ एवं से दिन दर्शन टी हो से दिन ठू 4टी दर्शन है आगुरी 3टी दर्शन थिला कोटा कोटा ना नवेम्बर 24 माँ जन्मदिन फेब्रुआरी 21 श्री अरविंद जन्मदिन अगस्ट 15 आ नवेम्बर 24 ये 3टी दिन दर्शन दिन थिला तापरे ए 24 टा ऐड है से फिजिकल एजुकेशन डिपार्टमेंट खोली 1945 मसीह एवं धीरे धीरे ता बढ़ी बढ़ी चलती तार को लक्ष्य ना सी गोटे फिजिकल एजुकेशन कौन करिवो ना चेतना गोटे उच्चतर चेतना को शरीर सेल भितर से जमती ताकू स्थान दब से विषय बहुत एलाबोरेटली कह जाइए खाली कथा हूँ कौन ना स्कूल फिजिकल एजुकेशन कल्चर खोलिला एवं धीरे धीरे सबू साधक माने ताधरे जोगदेले खेला खेली कुस्ती कसरत ठार आरंभ करी जो माने 10वीं क्लास रे पढ़छ से भितर किसी पिला जाइथबो देखिथबो केते आडे प्ले ग्राउंड केते आडे स्पोर्ट्स ग्राउंड कौन कौन सब अछि बहुत एकदम हाई फाई हेकरी रही तापर सेटू आसी 1950 डिसेंबर 5 तारीख आ भितर अनेक कथा अच्छी कही होनी आरंभ करिया 1950 ठारू मांकर तिरोधान पर्यंत एबे समस्ते गोटे काम कथा होची कोन ना मां को श्रद्धा करिवो मां को पाखे समर्पित हबो ए जो समय वर्तमान चली ए समय रु आउ ए समय पे मां को छड़ा आउ केही तुमको रक्षा कर परिबेनी तेणु मां को ऊपर निर्भर करिवो मां को पाखे समर्पित हबो देखुच मां को सारा लाइफ जीवन सारा समस्ते तांको ऊपर निर्भर करछंती आमे तांको ऊपर निर्भर करबा आउ तांको पाखे समर्पित हबा एतिकी कहि करी मु आजिरो आउ कथा सारुछि वंदे मातरम।